क्लीं गुरुदेवाय विद्महे प्रेमदाताय धीमहि तन्नो गुरु प्रचोदयात। निज निजर गुरुमानंकु स्मरण करी प्रणिपात ज्ञापन करंतु। मु स्वागत करुछि आपण मानंकु आम कार्यक्रम गुरवे नमः। गुरु जीवन को सजाड़ी दियंती, अज्ञान अंधकार को दूर करी आम भितरे ज्ञानर प्रकाश आणंती। एमिति गुरु अछंती जो माने निज जीवन को तीळ तीळ करी विसर्जन करी दियंती शिष्यर कल्याण पाई, जगतर हित पाई। आउ एई गुरु मानंक भितरु आचार्य चाणक्य विश्ववंदित तांकरी विषय आमे गत अध्याय आलोचना करुथुले समृद्ध भारत अखंड भारतर स्वप्न देखिले आचार्य चाणक्य। कारण भारतवर्षर छोट छोट राज्य माने परस्पर भितरे कलहरत रही शत्रु मानंकु आक्रमणर सुविधा दौचंती। तेणु राजनीतिर जो विचारधारा जे परस्पर भितरे शांतिपूर्ण सहावस्थान नीति को ग्रहण करिबा, परस्परर सीमा को सुरक्षित रखिबा, ताकू स्वीकार करिबा, ताकू स्वीकृति प्रदान करिबा, निजर अहंकार को राजनीति रे यदि आपण भर्ती करिबा को चाहिए ताहले निजे नष्ट हेबे, अन्य को मध्य आपण नष्ट करिवे। तेणु उदारवाद मध्य राजनीतिर गोटे सुंदर उदाहरण। परस्पर को सहिबा, परस्पर को बुझिबा, परस्पर को सादरे ग्रहण करिबा। अखंड भारत सेतिक बेले समृद्ध होई पारिबो जेति बेले जणे विचारवंत बलशाली राजा समस्त को साहाय्य करिबा पई, एकाठी करिबा पई, एकजुट करिबा पई प्रस्तुत हबो। ताहाले ग्रीक देशरु आसीथिबा सिकंदर को आमे प्रतिहत करि परिबा। किंतु कानरे पड़िलाणी, रजा आम्बी तांकु स्वागत कलेनी, आस मो सहित मिस, मु तुमको बाट देखैबी, सैन्य सहायता देवी, खाइब पीब रहिब, आमे पुरुंक उपरे आक्रमण करिबा। ये बड़ विचित्र स्थिति हे गला। तेणु तक्षशिलार विश्वविद्यालय नुहे, श्रेणीगृहर कक्ष नुहे, वर्तमान पाई आम पाई प्रयुज्य वर्तमान आमको प्रत्यक्ष भाव रे राजदंड को ओल्हेवा को पड़िबो। तेणु आमको प्रत्यक्ष भाव रे राजदंड को ओल्हेवा को पड़िबो। एहा भाबी आचार्य चाणक्य चालिले मगध को, मगधर राज्य पाटलिपुत्र को, पाटलिपुत्र रे राजा धनानंद को भेटिबा को। एठी किंतु आ गोटे कथा आपन को स्मरण करे देबा को चाहिबी। काहे कि आचार्य चाणक्य धन्य, काहे कि से गुरुमानंकर मध्य गुरु, गुरुणांग गुरु। तार कारण हैला आमे जदि काहाठारु निंदा पाऊ, काहाठारु अपमान पाऊ, ताहले आमे ता पाख माडुना, कहू ह ता पाखु काहेकि जीवा, से व्यवहार खराब करिवो इत्यादि इत्यादि। किंतु ये पिलादिनु सेठी बढ़िचंती, एई धनानंद को पिलादिनु देखिचंती। आंकरी बापा तांकरी रोषर शिकार होइचंती। एपरिकी मगधरे ज्ञान सभा थरे अनुष्ठित होइतिला। थरे कौन पूर्वरु राज्य मानकरे पंडित मानकु निमंत्रण करी राजन्य वर्ग ज्ञान सभा करांती। विभिन्न विषय रे तर्क वितर्क आलोचना हुए। तद्वारा कौन हुए ना ज्ञान बढ़े। काव्यशास्त्रर आलोचना मध्य एक विनोद। सेथिपाई आचार्य चाणक्य तांकर जो नीतिशास्त्र प्रणयन करिसंती सेथिरे गोटे सुंदर नीति देइसंती। काव्यशास्त्र विनोदेन काल गच्छति धीमताम। जो माने पंडित से माने कौन करंती ना काव्यर आलोचना, शास्त्रर आलोचना, ताकू पढ़िबा, ताकू मनन करिबा, अनुशीलन करिबा, अध्ययन करिबारे समय अतिबाहित करंती। आ मूर्ख माने सोइबे, अलसुआमी करिवे, आउ एइथरे जीवन को उपभोग करुचंती बोली भाबिबे। शास्त्र आलोचना प्रायतः समस्त समृद्ध राज्य मानकरे होउथिला। मगधरे थरे पंडित सभा होउथाय। सेठिकी तक्षशिलार आचार्य रूपरे प्रतिनिधित्व करिथिले आचार्य चाणक्य। सी सेठी राजार धर्म संपर्क रे गोटे वक्तृता देले, जहा धनानंदर कान को भल लगिला नहीं।
ଆଜି ସୁଦ୍ଧା ଇଏ ଗୋଟିଏ କଥା ସମାଜରେ ପ୍ରଚଳିତ ଅଛି। କ'ଣ ନା କ୍ଷମତାଶାଳୀ ବ୍ୟକ୍ତିଟିଏ ଆସନରେ ବସିଥିବା ବ୍ୟକ୍ତିଟିଏ ଅପର ପକ୍ଷଠାରୁ ପ୍ରଶଂସା ଶୁଣିବାକୁ ଚାହେଁ। ଅପର ପକ୍ଷ ତାକୁ ପ୍ରଶଂସା କରି ଯେ ତାଠାରୁ କାର୍ଯ୍ୟ ହାସଲ କରି ନେଉଛି ଏକଥା ସେ ବୁଝିପାରେ ନା। ତା ଖୁବ୍ ମାରାତ୍ମକ। କିନ୍ତୁ ସେ ପ୍ରଶଂସା ଦ୍ୱାରା ପ୍ରଶଂସିତ ହେଲେ ଗଦଗଦ ହୁଏ, ଅପର ପକ୍ଷକୁ ପୁରସ୍କୃତ କରେ। କିନ୍ତୁ ଶିକ୍ଷକର ଆଚାର୍ଯ୍ୟର ସବୁବେଳେ ଧର୍ମ ହେଉଛି ଯାହା ଠିକ୍ ସେ ତାହା କହିବ, ଯାହା ସତ୍ୟ ତାହା କହିବ। ସତ୍ୟ କହିବା ଏଡ଼େ ସହଜ କଥା ନୁହେଁ, ଭାରି କଠିନ ବ୍ୟାପାର। ଆମେ କହିଦିଏ କଥାରେ ସତ କହିବାକୁ କିଆଁ ଡରିବି, ସତ କହି ପଛେ ମଲେ ମରିବି। ଆମେ ଜୀବନରେ ତା ଉପରେ ଅମଳ କରୁନା। ତେଣୁ ଆଚାର୍ଯ୍ୟ ଚାଣକ୍ୟ ଧନ୍ୟ, ସେ ତାହା ହିଁ କହିଲେ ଯାହା ସମାଜରେ ବର୍ତ୍ତମାନ ଚାଲିଛି। ସମାଜରେ ପ୍ରଜାମାନଙ୍କର ଯେଉଁ ପୀଡ଼ା ଅଛି, କ'ଣ କଲେ ସମାଜକୁ ସୁଧାରି ହେବ, ଆଉ ଜଣେ ରାଜାର ଧର୍ମ କ'ଣ ହେବା ଉଚିତ। ଧନାନନ୍ଦଙ୍କ କାନକୁ ଭଲ ଲାଗିଲାନି। ବଦଳରେ ଧନାନନ୍ଦ କହିଥିଲେ ରଜା ହେଉଛି ଈଶ୍ୱର, ଈଶ୍ୱରଙ୍କର ଇଚ୍ଛା ତ ସବୁବେଳେ ଯେତେବେଳେ ଯେଉଁଠି ଯେପରି ଆସିଲା ତାହା ହିଁ ଶେଷ ଇଚ୍ଛା, ତା ବ୍ୟତିରେକ ଇଚ୍ଛା କ'ଣ ଅଛି। ତେଣୁ ମଦ୍ୟପ ବିଳାସୀ ଧନାନନ୍ଦ ୟାଙ୍କୁ ଅପମାନ ଦେଇ ବିତାଡ଼ିତ କରିଦେଇଥିଲେ। ଯେଉଁଠି ଭରା ରାଜସଭାରେ, ଭରା ଧର୍ମସଭାରେ ଅନ୍ୟାନ୍ୟ ପଣ୍ଡିତମାନେ ଯେଉଁଠି ପାରିତୋଷିକ ପାଉଛନ୍ତି, ସାର୍ଟିଫିକେଟ୍ ପାଉଛନ୍ତି, ସ୍ୱର୍ଣ୍ଣମୁଦ୍ରା ପାଉଛନ୍ତି, ପ୍ରଶଂସା ପାଉଛନ୍ତି, ବାହା ବାହା ପାଉଛନ୍ତି, ସେଇଠି ଏ ଗାଳି ଫଜିତ ପାଇଥିଲେ। ତାଙ୍କୁ କ'ଣ ଭଲ ଲାଗିବ? କିନ୍ତୁ ସେ କଥାଟା ମନରେ ଥିଲେ ମଧ୍ୟ ରାଷ୍ଟ୍ରର ହିତ ପାଇଁ ସେ ତାକୁ ମନରୁ ପୋଛି ଦେଲେ। ଦେଖନ୍ତୁ, ଦେଶର ହିତ ପାଇଁ, ରାଷ୍ଟ୍ରର ହିତ ପାଇଁ ନିଜସ୍ୱ ଅପମାନ, ନିଜ ଉପରେ ହୋଇଥିବା କଷ୍ଟକୁ ମଧ୍ୟ ଭୁଲିଯିବା ଉଚିତ। ଗୁରୁ ରୂପରେ ଏକଥା ଆଚାର୍ଯ୍ୟ ଚାଣକ୍ୟ ଆମକୁ ଶିକ୍ଷା ଦେଲେ। ତାଙ୍କର କିଛି ଶିକ୍ଷା ବିଷୟରେ ଆସନ୍ତୁ ଶୁଣିବା ଜଣେ ଆଲୋଚକଙ୍କ ଠାରୁ। ପାଟଳିପୁତ୍ର ସେତେବେଳେ ଆଜି ଆମର ଯେଉଁଟା ଆମେ ପାଟନା ବୋଲି କହୁଛୁ, ପାଟନା ବିଶ୍ୱବିଦ୍ୟାଳୟ ବି ଆମର ପରାଧୀନ ଭାରତ ବର୍ଷରେ ଏକ ଶିକ୍ଷା କ୍ଷେତ୍ରରେ ଉଲ୍ଲେଖନୀୟ ଅବଦାନ ଭୂମିକା ଗ୍ରହଣ କରିଛି। ଏବଂ ସେଇ ପାଟଳିପୁତ୍ରକୁ ସେ ଆସିଲେ। ପାଟଳିପୁତ୍ରକୁ ଯେତେବେଳେ ଆସିଲେ ଏବଂ ତାଙ୍କର ସେତେବେଳେ ଧନାନନ୍ଦ ଥାଆନ୍ତି, ନନ୍ଦବଂଶର ପ୍ରାଦୁର୍ଭାବ ଥାଏ ଏବଂ ନନ୍ଦବଂଶର ଯେଉଁମାନେ ଶାସକମାନେ ସେମାନେ ଭାରି ଅବିବେକୀ ଥାଆନ୍ତି ଏବଂ ବିଭିନ୍ନ ପ୍ରକାର ଦୁଷ୍କର୍ମରେ, ବିଭିନ୍ନ ପ୍ରକାର କରପ୍ସନରେ ସେମାନେ ଲିପ୍ତ ଥାଆନ୍ତି, ପ୍ରଜାପୀଡ଼ନ କରନ୍ତି। କିନ୍ତୁ ସିଏ ଆସିକି ଯେତେବେଳେ ପହଞ୍ଚିଛନ୍ତି ସେତେବେଳେ ପାଟଳିପୁତ୍ର ଦେଖିବାକୁ ପାଇଛନ୍ତି ଯେ ସେ ଧନାନନ୍ଦ ଟିକେ ତାଙ୍କର ପରିବର୍ତ୍ତନ ଘଟିଛି ଏବଂ ସିଏ ଅନ୍ୟମାନଙ୍କୁ, ବିଦ୍ୱାନମାନଙ୍କୁ, ପଣ୍ଡିତମାନଙ୍କୁ, ଗରିବମାନଙ୍କୁ, ଗରିବ ପ୍ରଜାମାନଙ୍କୁ ଟିକେ ଦାନ ଦେବା ପାଇଁ ସେ ଚାହୁଁଛନ୍ତି। ସେଥିପାଇଁ ଗୋଟିଏ ଟ୍ରଷ୍ଟ କରିଛନ୍ତି। ସେ ଟ୍ରଷ୍ଟରେ ଏଙ୍କୁ ଯାହା କରିଦିଆଗଲା ଅଧ୍ୟକ୍ଷ ପଦରେ, ପ୍ରେସିଡେଣ୍ଟ ଭାବରେ ଅଧ୍ୟକ୍ଷ ପଦରେ ଅଧିଷ୍ଠିତ କରିଦେଲା ପରେ ଅଧ୍ୟକ୍ଷଙ୍କୁ ତାଙ୍କ ସହିତ ବହୁ ସମୟରେ କଥାବାର୍ତ୍ତା, ଇଣ୍ଟରାକ୍ସନ୍ କରିବାକୁ ପଡ଼ିବ। ସେହି ସୂତ୍ରରେ ସେ ଯେତେବେଳେ ଯାଇକି ଦେଖା କରନ୍ତି ଧନାନନ୍ଦକୁ, ଧନାନନ୍ଦ ଏଙ୍କର ନିର୍ଭୀକତା ଏବଂ ଏଙ୍କର ରୁକ୍ଷ ଚେହେରାକୁ ଦେଖିକି ଏବଂ ଅତି ଚମତ୍କାର ଭାବରେ ଯେଉଁ ବଳିଷ୍ଠ ସେ ଆର୍ଗୁମେଣ୍ଟ କରୁଥିଲେ, ସେକୁ ଦେଖିକି ସିଏ ତାଙ୍କୁ ଆଉ ବିଶେଷ ଭାବରେ ଗ୍ରହଣ କଲେନି ଏବଂ ତାଙ୍କ ସହିତ ଯେତେବେଳେ ଯୁକ୍ତିତର୍କ ହେଲା ସେ ଧନାନନ୍ଦକୁ ସେଠୁ ତାଙ୍କ ରାଜ୍ୟରୁ ବହିଷ୍କାର କରିବାକୁ ଚାହିଁଲେ। ଏବଂ କୌଣସି କାରଣ ନଥାଇକି ଜଣେ ବିଦ୍ୱାନ ବ୍ୟକ୍ତିକୁ ଯେତେବେଳେ ସେ ବହିଷ୍କାର କରୁଛନ୍ତି ସେ ସେତେବେଳେ ଟିକେ କ୍ରୋଧାନ୍ୱିତ ହେଲେ ଏବଂ ସେ ରାଜ୍ୟ ଛାଡ଼ିକି ଗଲାବେଳେ ସେ କହିଲେ, ସେଠି ତାଙ୍କୁ କହିଲେ ଧନାନନ୍ଦକୁ ଯେ ତମେ ମୋର କୌଣସି କାରଣ ନଥାଇକି ମୋତେ ତୁମେ ବିଦା କରୁଛ ଏବଂ ମୁଁ ନିଶ୍ଚୟ ତୁମକୁ ଏ ରାଜ୍ୟରୁ ବିଦା କରିବି। କାର୍ଯ୍ୟକ୍ରମରେ ଗୁରବେ ନମଃ ଏହି ଭାବନାକୁ ପ୍ରସ୍ତୁତ କରିବା ପାଇଁ ଆମେ ଆଚାର୍ଯ୍ୟ ଚାଣକ୍ୟଙ୍କ ଭିତରେ ଯେଉଁ ସୁନ୍ଦର ଗୁରୁର ଭାବନା ରହିଛି ତାକୁ ସଂଗ୍ରହ କରିବା ପାଇଁ ଚେଷ୍ଟା କରୁଥିଲେ। ଶିକ୍ଷକ ଅପମାନ ପାଇପାରେ, ଶିକ୍ଷକ କଷ୍ଟ ବା ପୀଡ଼ା ପାଇପାରେ, କିନ୍ତୁ ତାର ଧର୍ମ ହେଉଛି ସମାଜକୁ ଶିକ୍ଷା ଦେବା। ତେଣୁ ସେ ସମାଜକୁ ଶିକ୍ଷା ଦେବା ପାଇଁ ସବୁବେଳେ ପ୍ରସ୍ତୁତ। ବହୁ କଷ୍ଟ ସ୍ୱୀକାର କରି ଧନାନନ୍ଦ ପାଖରେ ଯାଇ ପହଞ୍ଚିଲେ ଆଚାର୍ଯ୍ୟ ଚାଣକ୍ୟ। କିଏ ଆସିଛ? ତକ୍ଷଶିଳାରୁ ଆସିଛି। କାହିଁକି ଆସିଛ? ଆପଣଙ୍କ ସହିତ ଟିକିଏ ବ୍ୟକ୍ତିଗତ କଥା ଅଛି। ବ୍ୟକ୍ତିଗତ କଥା? ସେ ସମୟରେ ନୃତ୍ୟାଙ୍ଗନାମାନଙ୍କର ସୁନ୍ଦର ବିଳାସୀ ନୃତ୍ୟ ଦେଖି ମଦ୍ୟପାନ କରୁଥିଲେ ଧନାନନ୍ଦ।
तांकु लागिला जे एई लंडित मस्तक शिक्षक व आचार्य जनक तांकर रंगरे भंग मिसौचंती, तांकर सुखरे असुख भर्ती कर दउचंती। अत्यंत विरक्तिकर भाव नहीं कहले हौ कौन कहिबार अछि कुह। हे राजा, देश उपरे विपत्ति आसीची। विपत्ति कौन मगध को शत्रु आक्रमण कले? मोर बलशाली मंत्री माने अछंती, विशाल बुद्धि तांकर। मोर सेनापति खूब दक्ष, मोर सेनाबाहिनी आगे केही ठिया होई परिबेनी। भारत वर्षर मु गोटे समृद्ध राज्य आउ विराट सेनाबाहिनी अधिकारी, मते मिछ कथा गुड़ा कहीं कहूच? नाई राजा, मगध उपरे विपत्ति आसीनी, किंतु काली हुए तो आसी पारे। अरे काली मगध उपरे विपत्ति आसिले मु राजा मु चिंता करिवि, तुमे किए? चिंता करंतु। जणे वर्तमान संपर्क रे भाबुची, आउ जणे भविष्यत संपर्क रे चिंता करूची वर्तमान स्थिति को नहीं। यार साधारण दृष्टि मध्य नाही, किंतु तार दूरदृष्टि रहिची। जीवन रे सेई व्यक्ति सफल जे वर्तमान को नहीं भविष्यतर परिकल्पना करे, दूरदृष्टि संपन्न होई। ए वाक्यटी की स्मरण रखिए। चाणक्य गुरु रूप रे एई कथा शिखेइले जे वर्तमान को समीक्षा कर, भविष्यत को योजना कर, दूरदृष्टि संपन्न हुओ। राजा, वर्तमान को समीक्षा कर ना कौन है वर्तमान ना सीमांतवर्ती राज्य मानकरे द्वंद्व उपजिबारु विदेशी शत्रु ग्रीक वीर माने आसी पहुंची गलेनी। युद्ध अवश्यंभावी। जदि सीमांत राज्य गुड़िक सुरक्षित न रहिला ताहले शत्रु मगधर सीमारे पहुंची जिवे। आय तुमे काहे चिंता करूच? अत्यंत बेपरुआ भाव रे कहिले राजा धनानंद। मोर सैन्य बाहिनी से बेल आसिले देखिए। ना ना, बेल हूँ प्रतिकार करंतु ना। बेल हूँ प्रतिकार कले विपत्ति सहजरे निवारित हो जाई पारिबो। किंतु कथा गुड़ाक कान को भल शुणागला नहीं धनानंदंकर। कहले अरे मोर समय को तुमे नष्ट करूच, मोर आनंददायक आनंदपूर्ण मुहूर्त गुड़ी को नष्ट करूच। जेतिकी समय मु तुम सहित कथोपकथन रे नष्ट कलिनी, सेतिकी समय आउ दुईटी नाच देखि पारि थांती। जाओ जाओ पलाओ। टिके कठोर हो गले एथर शिक्षक चाणक्य। भाविले सामना रे जी बसीची से जने अबाध्य छात्र, जने असहिष्णु छात्र, जने असजड़ा छात्र, ताकू सजाड़ी देवा को पड़िबो। तेणु तीक्ष्ण शब्द रे कहिले राजा सावधान हो जाओ, आग को विपत्ति आसुची। आग को आसुथिबा विपत्ति को जी न देखि पारे न जानी पारे ता पई घोर विपत्ति अपेक्षा करी रहिची। मु कहूची, मु भिक्षा करूची, आपणक पाखरे प्रार्थना करूची, आपण मते सैन्य बल सहायता दियंतु। आपण निजे न कले मध्य मु से कार्य को करिवि। राजांक भितरे गभीर क्षोभ आसीगला। अहंकार तंकर हिमालय ठारू आहुरी उच्चा होइगला। किए अछरे? साधारण गोटे लंडित मस्तक शिक्षक पुणी मोर सैन्य सहायता नब, मो ठारू सैन्य बल को राज्यर रजा ना कौन? गला धक्का दे या बाहर कर दियो। आ शुण शुण, एमिति या शिक्षा दियो सबुदिन पाई मनरे रखिबो। ए लंडा मुंडरे जो शिक्षाटी रही एइटी होची ब्राह्मण मानकर संपत्ति, तांकर परिचय, तांकर गर्व, तांकर गौरव। ब्रह्मचर्य पालन करिबा निष्ठार सहित, गायत्री करिबा, नील सरस्वती मंत्र जपिबा, ब्राह्मण्य धर्म रे जो अपूर्व संस्कार रही शिखा धारण करिवार। ए शिखा अच्छी बोली सिना एते कथा, ए शिखा को तार धरी टाणी टाणी नहीं मगधर राजदांड रे फिंगी दियो। शिरा प्रशिरा रे तांकर क्रोध प्रज्वलित हो गला। सहजे तांकर पवित्र शिखा ताकू धरी आकर्षण करिथिला जने सामान्य सैनिक रजार आदेश रे। प्रचंड क्रोधरे से किछि विचार करुथिले। शिक्षकर विचार आग्नेयगिरीर अग्निर उद्गीरण परी। कारण सेई उद्गीरण जेमिति गोटे सृष्टि को ध्वंस करने यथेष्ट, ठीक सेमिति हुए तो चाणक्यंक भितरे फुटुथिबा क्रोधर से आग्नेयगिरी किछि नुआ विचारधारा, नुआ समीकरण को नहीं आसीबो, आउ समाज रे गोटाए विराट परिवर्तन आनिबो। आचार्य चाणक्यंक संपर्क रे सुनिबा आउ जणे गवेषकंक ठारू। कौटिल्य बा चाणक्य देश सुरक्षा संपर्क
वैदेशिक नीति और सुरक्षा नीति विषय विशेष ध्यान देते से ये वैदेशिक नीति 6टी विभाग रे ताकू वर्णना करथिले एवं शत्रुर स्थिति अनुसार वैदेशिक नीति युद्ध नीति बा संधि नीति को से अनुसार कार्यकारी करने से दर्शाई से दर्शाई जे वैदेशिक नीति रे जहाँ आज आम कहूँ कौन राष्ट्र स्थायी भाव आंतर्जातिक राजनीति में कौन राष्ट्र स्थायी बंधु बा स्थायी शत्रु नुहे ठीक से कथा कौटिल्य दर्शाई तेणु से सतर्क दृष्टि रखापी मंडल व्यवस्था करते मंडल हूँ जे मित्र राष्ट्र मानकर एक गोष्ठी से दर्शाई शत्रु उपर केतबेले आक्रमण करा केतबेले संधि करा केतबेले शांति चुक्ति करा बा केतबेले युद्ध करा ये सब विषय को से स्पष्ट भाव में दर्शाई एवं से सैन्यबाहिनी को प्रस्तुत रक्षा करने विभिन्न उपादेय तथ्य प्रदान कर आ गोटे कथा से कहते सैन्यबाहिनी को राष्ट्र सुरक्षा को समर्थन करने बलिष्ठ करने गुप्तचर व्यवस्था तांकर गोटे नियारा व्यवस्था थिला से 9 प्रकार गुप्तचर को कथा कहते जो माने भिन्न भिन्न रूप से भिन्न भिन्न उपाय गुप्त तथ्य संग्रह करती एवं एपरिक राज परिवार भितर गुप्त तथ्य संग्रह करी से राजा को जनाती राजा से अनुसार निजर कार्य करती वैदेशिक नीति रे ये सब बलिष्ठ दिग निश्चित रूपे थिला तांकर राजरास्ता से छिड़ा है नौर आड़ को चाह कहले ए शिखारे से पर्यंत गंठी पड़ो ना कारण ए शिखा मते स्मरण दियाउथिबो जे मगधरे धनानंद परी अत्याचारी रजा अछंती जेउ माने प्रजाहित प्रजा सुख विषय चिंता करती नाही जेउ माने राष्ट्र रे कल्याण संपर्क रे चिंता करती नाही जेउ माने समृद्ध भारत अखंड भारतर स्वप्न देखती नाही मातृभूमि जहार नजर रे ही नाही विचार रे ही नाही मु से विचार परिवर्तन आनिबी एटी जन जन रे जन जन रे मातृभूमि प्रति ममत्व बोध जाग्रत हब जन जन एटी समृद्ध भारत वर्षर गुण गाइबे अखंड भारतर गठन हब संकल्प नेले तुम परी अत्याचारी शासक माने शासन गादी रे रहिबा को योग्य नुहे तुमको एठू फोपाड़ी दिया जीवो एई शासन गादी रे जने योग्य व्यक्ति बसिबो आमे कथारे कहू से नंद वंश ध्वंसर शपथ नेले नाई नाई से प्रकृत रे संकल्प नेले जेउ शासक शासन गादी रे योग्य नुहे आमे तांकु सेठू फोपाड़ी देबा एक कथा कोन प्रकृत रे बे घटुची राजनीति होची देशभक्ति देश प्रेम देश सेवा एक शिखेबा पाई राजनीति विज्ञान रे आचार्य तार शिखा को उन्मुक्त रखिला मगधर माटी को मथारे बोलिला हे माटी मा दिने तोरी कोल जन्म नहीं थी मा एठू गली अनेक अपमान पाइची जंत्रणा अनुभव करिची पितामाता को हरैची जीवन रे शिक्षा लाभ करिची जो शिक्षा लाभ करिची से कौन केवल पुस्तकगत ज्ञान ही रही जीव जहाँ से लेखाही सीटा कौन प्रकृत रे समाज रे राजनीति रे जनजीवन रे प्रचलित हब ना मु पछे ध्वंस ही जाए मु रहे कि न रहे ये कथा किंतु सत्य हब प्रचलित हब तेणु क्षमताशाली रजा विराट भूखंडर अधिकारी रजा जहाँ पाखरे लक्ष लक्ष सैन्य बल तांको आगरे छिड़ा है दृढ़ कंठरे घोषणा करिबा जे मु तुमको ध्वंस करदेवी यही सिंहासन ओह्लई फोपाड़ी दे दिने एठी योग्य व्यक्ति को बसैबी कौन छोटिया कथा से समय रे मंत्री बा अमात्य थामती राक्षस खूब धुरंधर तांकरी बाहुबल रे तांकरी विचारधारा रे राज्य शासन चालू थाए रजा याडे मद पीकरी गड़ती तांको द्वारा आचार्य चाणक्य को साबाड़ करिया पई चेष्टा करागला धर समस्त प्रकार नीतिर प्रयोग कले किए अमात्य राक्षस क्यों नीति ना साम दाम दंड भेद से कोटी जन्म होते तांकर जन्म वृत्तांत कौन तांकर वंश परिचय कौन ए प्रकार विचारधारा तांको भितरे काहीकि तांको विचारधारा को केमती मारी हबो सेतिपई तांको सांग तांको पाख लोकंगर सहायता नेले गुप्तचर लगेई देले धरी पकेबा तांकु बांधी आनिबा बंदीशाला रखिदबा आउ विपत्ति नथिबो तेणु अमात्य राक्षस
ନନ୍ଦରଜାର ନିର୍ଦ୍ଦେଶରେ ଏଭଳି କାର୍ଯ୍ୟରେ ଲାଗିଗଲେ ଯେମିତି ଚାଣକ୍ୟକୁ ଆୟତ୍ତ କରିହେବ। କିନ୍ତୁ ସତରେ କ'ଣ ଚାଣକ୍ୟ ଆୟତ୍ତକୁ ଆସିବେ? ଆସନ୍ତୁ ଶୁଣିବା ଜଣେ ଗବେଷକଙ୍କୁ ସିଏ କ'ଣ କହନ୍ତି ଚାଣକ୍ୟଙ୍କର ଏହି ଦୃଢ଼ ନିଷ୍ଠା ବିଷୟରେ। ଆମେ ଯେଉଁ ଭାବୁଛେ ଯେ ଗରିବମାନେ କେମିତି ଭଲରେ ରହିବେ, ସେ କହିଥିଲେ ଯେ ଗରିବମାନଙ୍କର ଯଦି ମଙ୍ଗଳ ହେବ ରାଷ୍ଟ୍ରର ବି ମଙ୍ଗଳ ହେବ, ରାଜାଙ୍କର ବି ମଙ୍ଗଳ ହେବ। ଏହା ପଛରେ ତାଙ୍କର କ'ଣ ଦିଗ୍ଦର୍ଶନ ଥିଲା? ଦୁଇଟି ଜିନିଷ। ପ୍ରଥମ, ସେ କହିଥିଲେ ଯଦି ପ୍ରଜା ଖୁସିରେ ରହିବେ ତେବେ କେହି ରାଜାଙ୍କ ବିରୁଦ୍ଧରେ ବିଦ୍ରୋହ କରିପାରିବେନି। ଆଉ ପ୍ରଜା ଯଦି ଖୁସି ନ ରହିଲେ ଯେତେ ଆପଣ ସାମରିକ ସାମଗ୍ରୀ ରଖନ୍ତୁ, ଦୁର୍ଗ ରଖନ୍ତୁ, ରାଜାଙ୍କୁ କେହି ରକ୍ଷା କରିପାରିବେନି। ଦ୍ୱିତୀୟ ଜିନିଷ ହେଲା, ଯଦି ବାହ୍ୟ ଶତ୍ରୁ ଆସିକିରି ଆକ୍ରମଣ କରିବ ତେବେ ଏଇ ପ୍ରଜାମାନେ ଯେଉଁମାନେ ଖୁସି ଥିବେ ସେମାନେ ହିଁ ରାଜାଙ୍କୁ ରକ୍ଷା କରିବେ। ତେଣୁ ଆଜିକାଲି ସାମରିକ ନୀତିରେ, ବୈଦେଶିକ ନୀତିରେ ଆମେ ଯେଉଁ ଜିନିଷ ଦେଖୁଛେ ଯେ କେବଳ ସାମରିକ ସୁରକ୍ଷା ନୁହେଁ, ପ୍ରଜାମାନଙ୍କ ସୁରକ୍ଷା, ସିଟିଜେନ୍ମାନଙ୍କ ସୁରକ୍ଷା, ସେ ସୁରକ୍ଷା କଥା ଅର୍ଥଶାସ୍ତ୍ରରେ ଚାଣକ୍ୟ ବି ଲେଖିଥିଲେ। ତେଣୁ ଆଜି ଦିନରେ ବି ତାଙ୍କୁ ମନେ ପକାଇବା କଥା। ଯଦି ଆମର ରାଷ୍ଟ୍ରର ମଙ୍ଗଳ ଆମେ ଚାହୁଁଛେ, ଯଦି ଚାହୁଁଛେ ଭାରତ ସୁରକ୍ଷିତ ହୋଇ ରହୁ, ତେବେ ଚାଣକ୍ୟଙ୍କର ସେଇ ପୂର୍ବ ଜନମଙ୍ଗଳ କାର୍ଯ୍ୟକ୍ରମକୁ ଯାହା ସେ ଚନ୍ଦ୍ରଗୁପ୍ତ ମୌର୍ଯ୍ୟଙ୍କୁ ଉପଦେଶ ଦେଇଥିଲେ ସେଇଟା ବି ମନେ ପକାଇବାକୁ ପଡ଼ିବ। ମଦୀୟ ଗୁରୁଦେବ ସିଦ୍ଧଯୋଗୀ ବାବା ରାମଦାସ ଗୋଟେ ସୁନ୍ଦର ଗୁରୁ ବନ୍ଦନା। ସେ କୁହନ୍ତି ଆମର ଗୁରୁଙ୍କୁ ଦେବା ପାଇଁ କ'ଣ ବା ଅଛି, କେବଳ ପ୍ରାର୍ଥନା କରିବା। ଆସ ଗୁରୁ ଆସ ଧାଇଁ, ଆସ ଗୁରୁ ଆସ ଧାଇଁ, ନୟନ ଲୋତକେ ଧୋଇ ଦେବି ପାଦ, ସାଦରେ ଦିଅ ବଢ଼ାଇ, ଆସ ଗୁରୁ ଆସ ଧାଇଁ। କେତେ ମହାନ କଥା। ହେ ଗୁରୁଦେବ, ଆପଣ ଯଦି ଆପଣଙ୍କ ପାଦଟି ବଢ଼େଇ ଦିଅନ୍ତି, ମୋ ପାଖରେ ଦେବା ପାଇଁ କିଛି ନାହିଁ, ଆଖିର ଲୁହ ଟିକିଏ ପ୍ରେମ ସେଥିରେ ମିଶିଛି, ଭକ୍ତି ମିଶିଛି, ନିଷ୍ଠା ମିଶିଛି, ବିଶ୍ୱାସ ମିଶିଛି, ଶରଣାଗତି ମିଶିଛି, ସେଇଥିରେ ତମ ପାଦକୁ ଧୋଇଦେବି। ହଉ, ନିଜ ନିଜ ଗୁରୁଙ୍କ ପାଖରେ ଆମର ସେଇ ଭାବ ଥାଉ। ସ୍ମରଣ କରି ଗୁରୁଙ୍କୁ ଆଜିର କାର୍ଯ୍ୟକ୍ରମକୁ ବିଶ୍ରାମ ଦେବା। ଓମ୍ ଗୁରବେ ନମଃ। ପ୍ରାର୍ଥନା ଆମ ଆନନ୍ଦର ଉତ୍ସ।